कराची समेत सिंध के मुख्तलिफ़ शहर में वक्फे वक्फे से बरसात जो सिलसिलो जारी है जॾहिं त बरसाति सबबि दरियाहनि ऐं वाहन में चाढ़ अची वई आहे وارا वारा इलाइक़ा पाणी हेठि अची विया आहिनि कराची जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि मलीर मॉडल कॉलोनी एयरपोर्ट इलाइक़नि शारे फैसल सदर कोरंगी ऐं औरंगी समेत मुख़्तलिफ़ इलाइक़नि में राति سان सां बरसाति जो सिलसिलो जारी रहियो रेस्क्यू ज़रियनि मूजिबि कराची जे इलाइक़े शाह फैसल गोल्डन टाउन में घर जो पलस्तर किरी पियो जंहिंजे नतीजे में ॿारनि औरतुनि में थी हैदराबाद सां हल्की बरसाति थी जॾहिं तलाइकनि में बिजली बंदि थी वई ॿिए तरफ़ ख़ैरपुर में तेज़ बरसाति खां पोइ वाहन जी शाख़ुनि में पाणी तारो तारो वही रहियो आहे लाड़काणे में बि बर हल्की बरसाति रिकॉड कई वई बदीन में बरसातुनि सबब चांवरनि जी पैदावार मुतासर थियण जो ख़चो आहे वॻणी भरपासे वारनि इलाइक़नि में तेज़ हवा सां गॾु बरसाति जो ज़ोरदारु वसकारो शुरू थी वियो टाइम ठापुर थियण वरी हिकु भेरो ॿीहर तेज़ वसकारो जारी आहे बरसात सबब मवासलाती निज़ाम धरम भरम थी मुसलसल हलंदड़ बरसातुनि सबबि मुख़्तलिफ़ु इलाइक़नि में गोॾे जहिड़ो पाणी बीहजी वियो कोटडेजी में बि बरसाति तबाही मचाए छॾी कोट बंगलो जे लुंड मोहल्ला में बरसाति दौरान ग़रीब पोरियत मरहोम इमाम ॾिनो लुंड जे घर में बरसाती पाणी बीहणु करे घरु किरी पयो हुन वाहर जी अपील कई आहे